मन रुसी जाए भारी बादलटा गले माड़ी सेमिति तो रुषाटा बुझी न बुझिला परी हाय नियारा तोर ढंग तते केमिति किए बुझिब बुझी पारू नाही आज मु अली अली झिया तू हाय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु अली अली झिया तू हाय अली अली झिया तू तो परी झिया केबे देखिनी रे मु।